الرحيم اللهم صل على محمد وعلى آل محمد हज़रत इमाम मेहदी अलैहिस्सलाम का ज़ुहद हज़रत इमाम मेहदी इमाम मेहदी अलैहिस्सलाम की दुनिया त्यागी हज़रत इमाम जाफ़र सदीक़ अलैहिस्सलाम का बयान है। हज़रत इमाम जाफ़र सदीक़ रज़ियल्लाहु अन्हु वर्णना करें, जब हज़रत अली अलैहिस्सलाम का ज़ुहूर होगा तो उनके और अरब व कुरैश के दरमियान तलवार होगे। हज़रत जाफ़र सदीक़ अलैहिस्सलाम বর্ণনা করেন, যখন ইমাম মেহদী আলাইহিসসালাম দুনিয়াতে আগমন করবেন, দুনিয়াতে আত্মপ্রকাশ করবেন, তখন তিনি এবং আরবের কুরাইশদের মধ্যে তলোয়ার হবে, মানে জং হবে। और वो हज़रत मेहदी अलैहिस्सलाम के ज़ुहूर में ताजील नहीं चाहेंगे এবং हज़रत मेहदी अलैहिस्सलामेर আত্মপ্রকাশের মধ্যে কোনো জলদি যাওয়া হবে না। उनका लिबास मोटा होगा, खाने में जू का इस्तेमाल होगा, ওনার শরীরের যে পোশাক হবে ওটা এটা ঢিলাঢালা হবে, লম্বা হবে, মোটা হবে। আর যে খানা খাইবেন এটা রুটি খাইবেন। आपके हयात व मौत तलवार से मनसूब होगी। हज़रत इमाम मेहदी अलैहिस्सलामेर মৃত্যু এবং জীবন তলোয়ারের দ্বারা সাব্যস্ত হবে, তলোয়ারের দ্বারা নির্ধারিত হবে। तो যে तमाम तलक़ात व क़ुव्वत और हुदूद के बेपनाह फरमावानी के बावजूद हज़रत इमाम मेहदी अलैहिस्सलाम अपने जद्द बुजुर्ग हज़रत अली अलैहिस्सलाम के रोश पर चले गए। समस्त शक्ति এবং নিয়ামতের ভরপুর থাকা সত্ত্বেও হযরত মেহদী আলাইহিসসালাম ওনার পূর্বসূরি হযরত আলী আলাইহিসসালামের যেভাবে চলছেন সেভাবে উনি চলবেন এবং উনি যেভাবে জিন্দেগি অতিবাহিত করছেন আলাইহিসসালাম, হযরত ইমাম মেহদী আলাইহিসসালাম সেভাবেই জিন্দেগি অতিবাহিত করবেন। उन्हें लंबा पोशाक पहनबेन, मोटी लिबास और सूखी रोटी पर इक्तफा करेंगे। उन्हें मोटा लिबास पहनबेन और शुकना रोटी खावार मध्य साब्यस्त करबेन।